सुग्घर दिखत हे मोखला के गोकुल नगर। गौवंश खातिर भूपेश सरकार के पहल। छत्तीसगढ़ प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के सुघर योजना नरवा, गरुवा, घुरवा, बारी के सपना ह राजनांदगांव के मोखला गांव म साकार होवत दिखत हे। बहुउपयोगी साबित होवत मोखला के आदर्श गौठान ह जिहां गांव के तस्वीर बदलत हे, उहें गांव के जम्मो विकास अउ ग्रामीण अर्थव्यवस्था ल घलो बढ़ावत हे। गांव में ना मॉडल गौठान बनत हे। पहिली तो हमर गांव के गरवा ह ऐती ओती जात रहिसे, अब ये गौठान में आत हे अउ सुरक्षित रही। अब मौसम के हिसाब से गाय मन के लिए व्यवस्था करे गिस। यहाँ 400 घर हे, 400 घर में करीब करीब 600 जानवर हे और 600 मवेशी में करीब 490-500 मवेशी जो बाहर में आथे गौठान में, और बाकी बैल हे वो तो नहीं आए। वो 500 बैल के करीब व्यवस्था के लिए 7 एकड़ के जो जमीन हे, ये गौठान के रूप में मतलब निर्माण करे गिस। ये योजना प्रदेश के गांव मन के तकदीर अउ तस्वीर ला घलो बदल दे हे। इही योजना ले राजनांदगांव विकासखंड के मोखला गांव म आदर्श गौठान बने हे। जिला के जीवनदायिनी नदी शिवनाथ के किनारा 20 एकड़ के क्षेत्र ला एकर बर प्रस्तावित करे गे हे। इहां गौठान अउ चारा बनाए जात हे, जेन ह इहां के प्राकृतिक अउ भौगोलिक स्थिति म एकदम उपयुक्त होए के सेती एहा मनोरम घलो हे। मोखला गांव ह शिवनाथ नदी के किनारा म स्थित होए के चलत इहां पानी के पर्याप्त व्यवस्था अउ सिंचाई के सुविधा घलो हे। एखर सेती ए गांव म बारो महीना खेती होवत हे। मोखला म खेती किसानी के अलावा पशुपालन घलो अब्बड़ समृद्ध हे, जेखर सेती फसल ला गांव के पशु मन ले बचाए के चुनौती रहिथे। फेर गांव म आदर्श गौठान के निर्माण होए ले किसान मन के इहू चिंता अब दूर होवत हे। हमारे द्वारा यहाँ पे पशुओं का टीकाकरण का कार्य किया जा रहा है, जो कि गौठान में ही किया जा रहा है। सभी पशुओं का टीकाकरण हो जाता है और उनमें टैगिंग किया जा रहा है, उनके कान में ईयर टैग, और साथ ही साथ पशु चिकित्सा विभाग के द्वारा यहाँ पे पशुओं की चारा की व्यवस्था हेतु 5 हेक्टेयर भूमि पे चारा की व्यवस्था हेतु नेपियर ग्रास और एमपी चरी लगाया जा रहा है, उससे पशुओं में स्वास्थ्य में सुधार होगा। ए साल गर्मी के फसल ला पशु मन कोनो नुकसान नइ पहुंचाए हे। ए योजना ले पशु मन बर समुचित मात्रा म चारा घलो उपलब्ध होवत हे। पशु अनावश्यक विचरण करत घलो नइ दिखाई दे। एखर अलावा गौठान म राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन ले एक स्व सहायता समूह के महिला मन ला वर्मी कंपोस्ट खाद के निर्माण के विधि सीखो के अलावा सीमेंट पोल, फेंसिंग तार अउ डिजाइनर चूड़ी बनाए जइसे रोजगार मूलक बूता म घलो जोड़े गे हे। दूसर कोति जिला के जम्मो विकासखंड के ग्राम पंचायत म 117 गौठान के निर्माण घलो करे गे हे। एखर संगे संग मोखला के गौठान जइसन जिला के जम्मो विकासखंड म एक-एक मॉडल गौठान घलो निर्माण होत हे। यहाँ पूरा गांव वाले सरपंच, उपसरपंच, भाई तुका साहू जी के नेतृत्व में बहुत बढ़िया मॉडल गौठान के निर्माण होत हे। मैं समझता हूँ पूरा छत्तीसगढ़ में हमर सियान के सोच के अनुरूप मॉडल गौठान के निर्माण मोखला में ही होही और मोखला पूरा प्रदेश में अपन नाम अलग से स्थापित करही। छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरवा, घुरवा, बारी, एला बचाना है संगवारी, और इसी के तहत, उनकी सोच के तहत राजनांदगांव जिले में भी गौठान बनाया जा रहा है और ये गांव मोखला में जो गौठान है, मुझको लगता है कि राजनांदगांव जिले का सबसे बेस्ट गौठान ग्राम मोखला का होगा। ग्राम मोखला के कुल 20 एकड़ भुइयां म 7 एकड़ म गौठान बनाए गे हे, जेमा ले 13 एकड़ भुइयां ला चारागाह के रूप म विकसित करे जात हे। गौठान निर्माण के शुरुआत म ही रोज गांव ले 690 पशु गौठान म आवत हे। एखर सेती अब चारों मुड़ा अइसे लागथे मानो गोकुल धाम ए जगह ह बन गे हे। गोठान में चार कोटना बनाए गे हे, उहें सात पानी टंकी। एखर अलावा ग्राम मोखला के चारागाह म नेपियर घास, मक्का आदि फसल चक्र के हिसाब से लगाए जाही। गौठान म पशु मन के इलाज बर पशु चिकित्सा विभाग के चिकित्सक के घलो तैनातगी करे गे हे अउ पूरा समय गौठान म रहि के पशु मन के देखभाल करथे। राजनांदगांव ले जय जोहार बर बसंत शर्मा के रिपोर्ट।